जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के हमर नया व्लॉग मा। अउ अभी दोपहर के बराबर 1 बजे, अउ अभी हमन वीडियो स्टार्ट करत हन हमर व्लॉग ला, काबर कि एती तेती में बिल्कुल समय नहीं मिले। अउ मरार जात हन, सुबह से बारी में टंगाए रहिथन। अउ आप शाम तक तो आप मन भड़क जाहू भाई कि ये साले मन ह सिर्फ बारी बखरी धनिया ल देखावत रहिथे। ओखर सेती हम काली वीडियो नहीं डालेन यूट्यूब में। अउ जावत बारी रोज हन, अउ रोज कतेक ला हम ये देखावन कि आप मन ला कि धनिया खनत हन, ये हे वो हे, ओखर वजह से बनाए नहीं रहेंव। तो मैं सोचेंव कि गैप हो जाथे तो आज बनाना बहुत जरूरी वीडियो। तो अभी दोपहर के 1 बजे हे अउ गर्मी इतना ज़्यादा हो गए हे, देख सकत हो घाम ला, बाहर निकले के मन नहीं करत भूरी। एकर वजह से शरबत बना। मेन बात ये है कि आप मन बाहर वगैरह आवत जात हो ना, तो नींबू पानी वगैरह पी लो और भैया, बहुत जरूरी है। और अपन साथ में पानी के बोतल जरूर रखू। मही हर घर कहाँ मिलही पगली? हैं? मोर तो सुबह से जात हो ना, तो आए के समय हो जाए, अतका बेर बर ज़्यादा लगही। लेगथस वाला पानी जोरथस। हो देख, बहाना बनाए के तो तरीका अलग है। तो मोर फेवरेट है मही। कल मही बिलोइस शाम को, घर के मही है तो पी लेता हूँ, क्योंकि बहुत दिन बाद पीहूँ भाई। मीठा थोड़ा रखबे आए, यह पोसावे नहीं। अउ एक बात अउ संगवारी हो, का कहत रहे हो, धनिया तो वैसे एक दिन के बचे हे, अउ कल शनिवार है, कल मंडी बंद रही। गंगा मंडी बंद रही, गंडई चालू रही, मगर गंडई में नहीं लेगहूँ। हाँ, गंडई में नहीं लेगहूँ, काबर कि शनिवार है, मंडी बंद रही, तो वो दिन हमला रखना है गैप। कहत रहे हो, आज दवाई वगैरह मरवा दो का? आज ना धनिया में चूसक के अउ भांटा के हमर पेड़ है ना संगवारी हो, ऊपर के डारा ऐसे नवे कस हो गए हे। वो में शायद तना से कोई हाँ। कीड़ा। कीड़ा वगैरह मोला ऐसे लगत कि यह होवत कि तना छेदक का का कहिथे तेन नहीं जानो मैं। हाँ। तना छेदक। तना छेदक ना। तो उधर है। तो बाबू ल बोले हो तो ठीक है, दवाई डाल दूँ के, तो 19-19 अउ वही तना छेदक ला ना डलवा दूँ। थोड़ा बहुत बाढ़ भी जाही धनिया मन ह, वजन भी हमर बाढ़ जाही, कलर आ जाही एक दिन के गैप में। फिर सन पगली थपड़ा दूँ मैं, गिलास के ल दे मोला। मैं नहीं पी सकूँ लोटा के ला। तो मोला गिलास में पियन देन, तहन तोला दूँ। हाँ, हाँ, ज्यादा हो जाही। तो मैं ओतेक ला मैं पी डरहूँ। नहीं, वो ज्यादा हो जाही, आधा में डाले। तै पीबे का मा? अब एक बात अउ संगवारी हो, मुड़ी ल ढको, सबो कलर करवा डरे हस। ये हे हमर माँ, गाँव गे रिहिस ना, तेखर खजानी, अउ यही बताही अपन हाल चाल ला, का हे कैसे। माँ, ए मेर कुर्सी म आके बैठ तो, ये कुर्सी ला ले। ठीक है, खट्टा होही शक्कर डाल बता दे। खट्टा है, मीठा है। खट्टा मीठा तो इहिच हे। ये देख सकत हो, केला अउ सेब ला हे माँ ह। त माए से बात करथन अभी, का हे कैसे तेन ला। एके घाम पी दिस। मीठा अटके पानी नहीं चाहिए। खट्टा मीठा दोनों ही। हमारे घर में कोई नहीं पिए, बाबू पीथे या तो मैं पीता हूँ, बाबू दोनों ना वो। त इति वो आप बने दिखत हे ना मन? क्या बताओ? कैसे लगा था अभी? बने लागत हे। हवय दर्द मन ह थोक थोक। मतलब पहले थोड़ा से कम दर्द। बहुत ज्यादा बाढ़ गे रिहिस गा। दर्द अतका बाढ़ गे रिहिस कि ये खटिया ले उठ नहीं सकत रहा। का का पिराथे माँ? ये मन ह, ये मन ह, आधे मन पिरात ये एक कलाई ले मन ह ना वो? अरे आधे मन ह। ये दे पूरा ये मन। ये मन पिरात रहिथे, ये मन माढ़िस हे। माढ़िस हे। अब ये दे जगह हे, अंगरी मन पूरा पिरात रहिस हे। उंगली मन ह ऐसे लोटा नहीं धर सके, भात ल नहीं धर सकंव का, जतका पीरा हो जाए। हाँ, भात नहीं धरात रहिस ज्यादा। एकर कनक करके खाओ। तो अभी पीरा है एमे नहीं, एमे है कहा? एमे है, कलाई में खरे एमे। और बाकी 10% अभी आराम मिले। अब आयुर्वेदिक पर्ची उर्ची दे डॉक्टर के, डॉक्टर के का पर्ची वगैरह थोड़ा बाद में मंगा के दिखाऊँ आप मन ला, कौन डॉक्टर है, कैसे, महूँ ल जानना जरूरी है। और 10% आराम मिले हे अउ धीरे धीरे माढ़ी के। बाहरी ला बाहर नहीं सकत रहे, दोनों हाथ तब ये करूँ। ये देखो, अतका प्रॉब्लम। आज आ हाँ तब बाहर के पूरा हाल ला देखे हूँ। बाहरी नहीं डर सकत रहिसे, बाहर नहीं सकत रहिसे। अउ ये प्रॉब्लम संगवारी हो गठिया रोग के हरय। का कहिथे भूरी ओला? हाँ, आर्थराइटिस। हाँ, आर्थराइटिस। आर्थराइटिस किथे, गठिया हरय, गठिया बात किथे। अउ बहुत आदमी परेशान हे अभी। कल सब्जी ले ला रहिसे। अउ काकी, हाँ, काकी, ऊ कहत रहिसे। सीना पारा काकी हे, वो डॉक्टर घर गे रहिसे, भाटापारा, माड़ी पिरावत हे, त ज्वाइंट, ये आर्थराइटिस मतलब गठिया बात में ना संगवारी हो, ज्वाइंट में दर्द ज्यादा रहिथे। ये हे, ये हे, ए मेर के ज्वाइंट ये हे। ये सूजन हे, खाल्हे डहले ओसका तावत कइसे लगथे, ये देख। अरे बाप रे, तीन लाख पूरी। ये देख, देख, ये डहर हे, ये देख, ये देख, ये दिखत हे? पूरा गठान में सूजन हो ये गई। पूरा सूजन हो गई। हाँ, ये डहर तक सूजन रहिस। वो सूजन रहिस कहत हे। तो ये सूजन ऐसे रहिस हे, तो ये डहर ले ऐसे सकलावत आवत हे। ये सूजन अभी भी हे का? बहुत ज्यादा हो गे रहिस गे। ये दे। दर्द में तेकर सेती। एला ना हमन ह भिलाई वगैरह दूसर डॉक्टर घर लेगबो के रहेन अंग्रेजी वाला, तो दीदी किथे कि ओखर सास वगैरह मतलब इलाज करवाए होही, बने हे, आराम मिल जाथे कहिके बलइस हे, त अभी वहीं गे हे, देख लेथन अगर एक हफ्ता, अभी तो एक हफ्ता हो गया डॉक्टर घर के। एक महीना के दवाई दे हे। एक महीना के दवाई दे हे, ठीक हे। अभी एक हफ्ता हो गए, सिर्फ 10% आराम हे। अउ ज्यादा आराम नहीं मिलही त का मतलब दूसर जगह लेगे लगही, बने असन अउ जेन इखरे इलाज करथे। मगर एक महीना के दवाई दे हे, देखथन। अउ का कहत रहे, ओकर बाद आगे के कार्यक्रम ला सोचबो, कहाँ जाना हे, किसे, अउ पर्ची वगैरह ल देखना जरूरी हे, कौन से डॉक्टर हे, कइसे तेला। अउ ये का कहिथे, आयुर्वेदिक वाला में ना संगवारी हो, भांटा नहीं खाए के हे, खट्टा साग नहीं खाए के हे, अउ करमत्ता भाजी। करमत्ता भाजी, एकर फेवरेट भाजी। अमारी भाजी, फेवरेट साग मतलब नहीं खाए के। ये हुल की देतिस कि मंजन ला छोड़ देवे माता राम। आए नहीं कि मंजन छोड़े। अउ ऐसे ऐसे डॉक्टर मिलथे, बने बने सब्जी छोड़ा देथे। अउ कहीं अउ कुछ के हे? सूजी पानी कहीं नहीं लगाए किथे, चेक वगैरह करिस हे, नस वस ला देखिस हे, एक दिन बाद बलइस हे कि कल लेके जाबे दवाई ला अइसे कहिके। अउ वैसे 2 दिन में दिस हे। 2 दिन में दवाई ला बना के दिस हे। अगर आराम मिल गए तो सही से पता वता बताबो आप मन ला, आप मन भी जा सकत हो। आराम नहीं मिले तो का मतलब बताए से नहीं, ऐसे। अउ भिलाई गे रहिस भाई, दादर चरोदा हमर दीदी गाँव हे, तो वहीं रहिस हे लगभग सुकवा, आज एक दिन तो गे रहिस का? आज एक दिन गे रहिस हे, वो आज ऐसे भांचा छोड़े रहिस हे एक हफ्ता मावत। तो ठीक हे, अभी केला अउ सेब खाथन, बाकी के समाचार ला आप मन ला बाद में बताबो।